राम राम सा। आज आपने एक बात केवूं भगवान एन भगवान रे भगत री। जण भगवान, भगवान रा भगत दोनों ही जावे मरतु लोक में। भगवान, भगवान रा भगत तो जावे, जण कियो, भगवान बेता बेता कियो के मने ही लागो अन्ना पीज। तो जण कियो के भगत, के हाँ, के मने ही लागो तो थू जा, कटी दो थेपड़ी हाथ आवे तो लिया, झगड़ो करन आपां तप लेवां। तो वो तो भगवान परीक्षा लेवे आपरे भगतां री। भगवान किने ही लागे, पण परीक्षा तो भगवान लेवे। जणा भगवान बेता बेता उठे कियो के भाई थू जा भगत, कोई कोई थने थेपड़ी देवे जठी दो थेपड़ी लेन आय जाजे। भगत भी रियो फिरे के भाई कोई दो थेपड़ी देवो तो भगवान थाने दो बेटा दे देवे। भगवान कहन मेलियो भाई दो थेपड़ी लावे जठे कह दे भाई दो भगवान बेटा दे, दो थेपड़ी मने दे दो। जण भगवान परीक्षा लेवे रे भगतां रा के भगत साचा भगत है, कोई ई भगत बणेड़ा है, आपां परीक्षा लेवणे आला। तो फिरता फिरता कुण देवे हमें दो थेपड़ी, बिन कहणो कुण देवे न कुण केवे के भाई ओ देई बेटा। इनकन कठ बेटा पड़िया, कठी थेपड़िया कोनी। फिरता फिरता पूरा बाजार शहर में फिर आया, गांवड़े गांव भी रियो बोलाई। तो एक लुगाई जको दे बीभरिया आवती ने, बा किसान री लुगाई, तो बिन लारने संतान है ही नी। तो बा मन में विचार करे रे, भला भगवान सबां ने बाल बच्चा देवे, एकादो मने कोई उधारो दे दे तो ही न्याल वे जाऊं। 20-25 बरिया आवता ने बड़ी दुखी हूँ, बा मन में करे। फिरे पोटा नाखे आपरा, बा गायां भैयां दुवे, तो मन में विचार करे कोई एकादी छोरी दे दे भगवान, तो ही मारे बेड़ा पार वे जा, बिन आसरा हूँ मारा दिन होरा टूटे। के उठे वो भगवान रो भगत गियो, कियो ए बाई, के काई, के दो थेपड़ी मने थे दे देवे, तो थने मारा भगवान बेटो दे देवे, एक रा दो। के बा राजी हुई, के भाई एक रा दो बेटा दे दे, मने तो एकादो दे दे तो ही मैं तो न्याल वे जाऊं। तो एक थेपड़ी, दो थेपड़ी रो काई देऊं, भले कटो भर ले भाई, थने कटो भराई दूं थेपड़ी हूँ, कोई बेटा मने देवता वे तो। बिने ठा ही लाण ने केरा थेपड़ी हूँ बेटा देवे, पण बा दियालु ही, बा भगवान माथे आशा कर ली के काई ठा भगवान दे ही देवे तो किने ठा। बा तो आपरे भगवान माथे आशा कर कटो भर अन थेपड़े बिने भगवान रा भगत ने झिलाई दी। भगवान रो भगत ले थेपड़िया न बी रियो। भगवान बैठा न उठ लान कियो, लो भगवान, ए थाने थेपड़िया। थे मंगाई दो, मने दी कटो भरन। के तो किन घर लायो? के मैं पूरा नगर में फिरियो तो मने कोई हुंकारो नी भरियो के भाई दो थेपड़ी दे दो, एन थाने भगवान मारा दो बेटा दे दे। तो मने देखे एड़ी स्थिति तो कुण देवे थेपड़िया? के भाई इनकन कठ बेटा पड़िया, इन कहणो कुण देवे? तो मारे कोई हुंकारो नी भरियो। एक बारले पाड़ किसान री ढाणी, एन एक लुगाई पोटा नाखती, एन बुने जान मैं कियो बाई, दो थेपड़ी दे दे, मारा भगवान थेपड़ी हूँ तपी। जणा बा बोली के एक दो थेपड़ी रो काई देवे, भाई कटो भर ले, भाई थेपड़िया में बेटा देवे जण काई छे जे, मारे तो एकादो बेटो दे दे तो न्याल वे जाऊं, दो छोड़। के भगवान लेवरान कियो रे, ए भगत, थू गलती कर दी। के क्यों भगवान, आ बात कीकर केवो थे? के भगत, थू इतनी गलती करी, बिने तो बेटा लिखेड़े कोनी। के आप भगवान, आप बेटा देवणिया, आप लेवणिया, आपको लिखेड़े कोनी, थारू मोटो बळ कुण? के मारू मोटा है बेमाता। बेमाता देवे, अंट लिखे, बा घड़े न भांगे, बा देवे जणा वे, मैं तो भगवान हेणो काई वे। भाई बेमाता धर्मराज जी, सबां रे हेंगा रा हाथ भेळा वे जणा बाल बच्चो दीजे, मारे एकला रे देवण हारे कोई नी। तो भाई भगवान कियो रे, थने उठे जान नी लेन आवणो। भगत कियो भाई मैं तो हमें लियो। तो वो भगत लावता ही यूं हिणिया हेरतरा ला, एन तप करियो। के पोरो महीनो अन भगवान एकदम काळजो ऊनो हुयो, एन भगवान रो ही निकलियो, एन आंतरी आशीष दीवी, के रे इने दो बेटा देजो। पर आंतरी अपने आप ही आशीष दे दे, वो मुंडो नी दिए तो काई वे भाई, हमेशा ध्यान राखणो, जे किन्नी आपां आंतरी ठाला, तो मुंडो मानखो ओगणो वे नी देवे नी, तो बिनी आंतरी आशीष दे दे। आंतरी काई के, हे भगवान, इनो भलो करजो, एन घणो घणो देजो, बिनी आंतरी आशीष दे दे। जिने आपां जान बैठी गाय ने ठोकर देवां, तो बिनी आत्मा बाळी, तो बा आंतरी कु आशीष दे दी नी, तो बा कु आशीष है। आंतरी हकरी आशीष दे दी, तो बो भगवान लीला लेरी है। तो राम जी री आंतरी आशीष दीवी, बो ही उडियो न के आंतरी आशीष दीवी, के बिने आशीष बो भगत तो हुणियो कोनी, एन आशीष बिने आशा बंधगी। आशा बंधी बिने तो राम जी बात राजी हुई। के रे कड़नो फिरतो फिरतो एक लई आयो लड़को, बो लई अपारे कन दो थेपड़ी लेन गयो, एन बिनी आंतरी आशीष दे दी, एन कटे हिया मरतो, हियाळा रो महीनो हो, बिने काई ठा के भगवान ले जान दे, जको अपारी बिनी आशीष फळगी। तो बिने दो लड़का जलमगा, दो लड़का जलमगा जिते भगवान अन बो तो भगत तो उठूं नीरगा। भगवान अन भगत नीरिया तो बे तो आपर 12 साल ताई फिरे, परीक्षा लेवे मानखा री, कुण भगत है, कुण नी है। कोई हाचो भगत वे जको तो देखे वे तो भगवान माथे जीव घालड़ो वे, सब चीज हगळी राम जी कनु मांगे, हाथ भगवान रे हेटे मांडा, हे भगवान श्री सांवरिया सेठ थू देजे। एन कोई ई ढोंग रचाई देवे, एन ई फिरे, कई बाबा ई झूठे ही संत महात्मा बण जावे, एन ई के मैं भगवान रो भगत हूँ, नी हूँ। यूं भगत नी वे, एक हाचो भगत वे प्रेम रो, एक ई भगत बणियोड़ फिरे। वो भगवान रासा माथे ई कोई ने की कह दे, कोई ने की कह दे, वो भगवान रो भगत नी बाचे। ये हच्चो भगत है तो भगवान में जीव राखी, पाछो बेन हाणी में राखी, चिड़ी कमेड़ी ने दाणो चुगो देई। एन भगवान रो भगत तो भगवान रो भगत ही है, भगवान रे भगत रे बस में वे भगवान। यूं जो मैं कह दूं मैं राम रो भगतणी हूँ, तो बा बात नी है। जको भगत है नी सच्चो, तो वो भगत ही रहे, बिन भगवान में जीव रहे हरदम। पाछो धर्म दिया, बू में धर्म जीव रहे, तो वो हाचो भगत गिणीजे। जणा बे फिरता फिरता 12 साल हेगा। कियो रे के भगत के हाँ, आपां ने 12 साल हेगा, अठे आपां परीक्षा लेवता ने हमें पाछा आपां हालो आपां हगे ठोड़ के। यूं नीरता नीरता बे आवे हगे गांव में, हगे गांव में आवे, बे दो बच्चा रमे उठे धूणी तापी जठे, तपिया नी बे भगवान अन भगत जठे। उठे जको भाई वे दोनों बच्चा रमे के बे पूछिया चेलो, भगवान रो भगत पूछियो, के रे, के भाई थे किना हो रे? के बे टाबर बोलिया, के भाई बां टाबरां ठा तो ही जी, माँ रोजीना बातां करती के भाई दो थेपड़ी में थाने भगवान दिया, माने दो थेपड़ी दी। एक बाबू बच्चो लेवन आयो, बिने मैं दो थेपड़ी दी, बो मने आशीर्वाद देन गियो, बिने आंतरी बो मुंडो नी दियो, पण बो कियो भगवान दे बेटा। पण बो आपरे मुंडो बो लड़को कियो के भाई थाने दो बेटा है ही, ए दो थेपड़ी दे दो माने, थाने भगवान बेटा दे दे। तो मने दो थेपड़ी में भगवान आशा राखी, ए दो थेपड़ी में थे दोनों भाई जोड़े हूँ जलमिया। बेळो हुयो, जणा कियो रे के भगत बोलियो के भाई किना हो रे? के भाई मैं फलाणा फलाणा किसान रो लड़का हाँ। जण के माया दो थेपड़ी दिया के एक आयो फिरतो फिरतो भाई भगवान रो भगत, उनने दो थेपड़ी दी। मार माँ तो कियो बो दो मांगी, एने मारी माँ एक कट्टो भरन थेपड़े बिन भगत ने दे दी। बो कियो मैं भगवान रो भगत हूँ, मने दो थेपड़ी दे दो तो थाने भगवान दो बेटा दे दे। तो मारी माँ आशा कर एन थेपड़े रो एक कट्टो भराई दियो भगवान रा भगत ने। एन के वो भगत मन में होचियो रे के मैं ही जो के एन मारू छाने छाने भगवान के बेटा दे दिया। मने भगवान केवे के बेटा तो लिखेड़े कोनी, तो आ काई बात हुई के भगवान ने की कोनी हेटा बेऊं दो, विश्राम खाऊं दो, एन पछे मैं भगवान ने वो पाछो उत्तर पूछूं। तो भगवान भोळा रा भगवान है, वो भोळो पड़तो भगत। हमेशा ज्ञान राखणो, भोळा रा भगवान वे। तो वो भगत हो जको भोळोपणो हो, वो जान हट लियो रे भगवान के हाँ के श्री सांवरिया सेठ आप सिर माथे हो मारे, पण थे मने काई कियो रे के भाई भगत पूरी नगरी में फिरियो थू, तो थने थेपड़े हाथ नी आई तो थने पाछो आ जाणो, पण बुन कुण थेपड़े क्यों लुगाई कनु लायो, उनने तो लिखेड़े ही कोनी लड़का। तो भगवान हमें थे के मारे हूँ परबाई रा किकर दो बेटा दिया, थे मारू छाने छाने किकर आशा राखी। तो भगवान पाछो मन में विचार करियो रे के इने पाछो ज्ञान देवां। जण काई कियो भगवान, के रे भगत मारो पेट दुखे, मारो पेट दुखे ने काळजो दुखे, मारो काळजो बारे पड़ जी। के हैं? भोळा रा भगवान हेवीजे, बो भगत रे हाथ में जचगी। के जण मारे के भगवान रो काळजो बारे पड़ जी, जण मैं की नाते फिरूं, मारा तो ईज भगवान है, आंरो मने आसरो। एने भगवान थे हेवीजोड़ी बात मने केवो तो मैं करूं। कियो रे थू इने नगर में जा, पूरा में हगले फिर, जको थू काळजो लेन आ, जिनो काळजो लान मने देई, तो के मैं हावळ हूँ, जिते मैं हावळ नी हूँ, ने मारो प्राण छूट जी। जण कियो भगवान थे हगळा ने, दुनिया ने, सबां ने जलम देवण आळा, सबां ने पाछा मारण आळा, तारण आळा, थे मर जावो तो कुण दुनिया पाळी, कुण परजा पाळी, थे तो रुळाई देवो के। बिन भगत रे मन में सेठ हैगी माथा रे माई, के रे भगवान मने यूं कीकर केवे? तो के थे केवो ज्यूं करूं, भगवान मने केवो। जण के थू जा, पूरा शहर में फिरजे, काळजो मांगजे, जको काळजो देवे तो मने लान देते ही के मारे होरे हे जी। हमें वो तो पूरी नगर में, बाजार में हगले फिरे तो कुण देवे काळजो? मारा भगवान रो काळजो दुखे, मने काळजो देवो, मारा भगवान रो पेट दुखे, मने काळजो देवो। तो बिने कुण जाणे के वो भगवान रो भगत है, इने काळजो मांगे इण कनूं, जको हगळा मिनख देखे बिने, के रे ओ यूं कोई गेलो है, काई बात है के मानखा कनूं काळजो मांगे, कठे काळजा देऊं ने के, इने केणो के भगवान मिलता हैला इने। जको ओ पूछे के भगवान रो काळजो दुखे ने कठे भगवान है ने कठे आने मिले। जको ओ फिरतो फिरे के हगले, एन मैं भगवान रो भगत हूँ, मने काळजो देवो के। एड़ा कई भगत फिरे। हम दुनिया री 100 मुंडा री 100 बातां है। केवत में के पछे 100 मुंडा 100 बातां है, जकी बात है। जको हमें कोई की के, कोई की के, यूं फिरतो फिरतो हगे ही पाछो बिने दो लड़का दिया नी भगवान, उणने घरे आयो। उणने घरे आयो न बारले पाड़े ऊबो रे न बो यूं करतो करतो जावे के भाई जे कोई काळजो देवे तो मारा भगवान रो पेट दुखतो न काळजो दुखतो रह जावे ने मारा भगवान मर जाए। के बा हुणियो, बा बिलोवणो करती करती हुणियो न दौड़ न आई बारे। के ए भगवान रा भगत, अठी आ, अठी आ, अठी आ, न के वो बड़बुड़ ने गियो। के काई भाई? के काई काई, मारा भगवान रो दुखे काळजो, जे काळजो दे दो तो मारा भगवान रो काळजो दुखतो रे जावे। जण बिने जको ठा ही के भाई भगवान आपां ने दो बेटा दिया, ओ हगे ही भगत आपां ने आयो थेपड़िया मांगने, तो आपां कट्टो भरन दिया तो भगवान आपां ने दो बेटा दिया, तो काळजो के मैं देऊं आव काढ़। मने राम जी दो बेटा ही दे दिया, तो हमें मारे काई करनो अठे जीवन, मारे हेंग बातां रो थाट है के। तो बा ले चकू छुरी ले न यूं काळजा रे माई घालण लागी जिते एकदम भगवान रूप संत महात्मा बणियोड़ा बिने दिखाई देवे। तो बिने भगत ने दिखाई नी दीवी, एन बिने किसान रे लुगाई ने दिखाई दीवी। हेजटी कियो के काळजो मती काढ़, बिने आवाज आई कान में के भाई काळजो मती काढ़। एन के एकदम बा हेजटी पाछी आपरी चकू गिणे तो छुरी गिणे हेठोड़ी रेगा हाथ में। तो उठूं ले उरो बो भी रेगो भगत के भाई ए काळजो नी देवे के, तो खुद ही नटगा, हमार तो कियो देऊं। एन हमें आपरे चकू है तो छुरी है तो हट मेल दियो। तो उठूं भी रेगो, भी रे सीधो भगवान कने आयो के भगवान, ओ भगवान। कियो काई भगत? के आप कियो नी के जावो काळजो लेन आवो, तो मने कोई काळजो नी दियो। जिणने थे लड़का दिया, बा काळजो देवण वास्ते तैयार हुई। तो बा देती देती एकदम बा आपरे काळजा में छुरो पोवण लागी, जिते बा तो अपना आप ही हेठो छुरो रख दियो। जण कियो भगवान, कियो भगत, हाल थने ज्ञान नी आयो काई? के मने नी आयो। जण कियो भोळा रा भगवान है, तू भोळो है जण मैं थारे बस में हूँ भगवान, थारे साथ में भगवान रहूँ, हरेक रे मैं को भगवान रहूँ नी। बा है नी, तो बा मारी आत्मा ठारी, तो मैं दो लड़का दिया, आंतरी आशीष देवे, जण हेंग बात आवे, तो मैं दो लड़का दिया, तो थने ज्ञान नी मिलियो पाछो? के हाँ। तो थू हगळा शहर में फिरियो, थने कोई काळजो देवण भी रियो? के हाँ, कोई हुंकारो नी भरियो। तो थू बिने घरे गियो, इने किसान री लुगाई घरे, तो के हाँ। तो बा थाने जाता ही काई कियो के भाई मैं काळजो देऊं? के हाँ। के बा छुरी लाई, बा मारे आगे आई न कियो, हमार थने काळजो काढ़ न देऊं भगत, ले जा तू, मने भगवान दो बेटा ही दे दिया तो मने काळजा रो भार कोई नी, मारो घर खुलो है, एन थू काळजो ले जा, मैं हेंग बातां रे मारे थाट है। तो जणा छुरी लेन आई उण टेम के थने दिखाई नी दी, थू भगवान रो भगत है जण थने दिखाई देऊं मैं अठे। उठे बा मारे भगतण है भगवान री, तो बिने काळजो काढ़ती जण मैं बिने रोकी। ठा पड़ी के वाह रे वाह भगवान, वास्तव रे मांई भगवान तो भगवान हुयो। जण के साचा रा भगवान वे, झूठा रा कोई भगवान नी वे। एक साचो मान मिनख वे तो भगवान में प्रेम राखे, आपरो देख्यो दिया बत्ती करे, सेवा करे, पूजा करे, राम जी ने हरदम हिरदा में राखे, माला फेरे तो बिनो भगवान बस में वे। एन एक जको आपां ई ठागो रचाई लां न फिरां न करां न बुने भगवान हमेशा हाथ में नी रेवे। घरे अपण कने आवे न बे ई मोरिया होरिया धके जाता मारे चिड़ी कमेड़ी, बे कोई भगवान नी वे, बे ई आवे न मुट्ठी दाणा ले जावे धके जाता कोई पापेड़ो करे, बुनो कोई भगवान नी है। तो भगवान तो है ही नी, तो भगवान भोळा रे भगवान बस में वे। पाछो भगवान में जीव राखां तो भगवान आपां ने घणो ही देवे। आत्मा सो परमात्मा जकी बात है, जो भाई आपां भगवान में जीव राखां तो आपां ने भगवान घणो ही दे। राम जी री लीला ले रे, राम जी दे जणी आपां दा पान खावां, नी जणी मांगणो उन कोई करणो, आपां लखपति हुवां कोई नी, जकी बात है। राम जी री दियोड़ी हेंग बात है, राम जी री दियोड़ी हेंग दिन है, जकी बात। भगवान में जीव राखां तो भगवान आपां ने घणो ही देई। एन माला फेरो, हाथ हूं वे जको करो तो राम जी आपां ने घणो ही देवे। एन भगवान पसंद वे, एकर भगवान 12 महीना रे मायने, भादो रे महीना रे मायने एकर परीक्षा मानखा री लेवण वास्ते आवे। पहला आगला बरा में कहता बूढ़े बडेरा ने हमें ही आवे, पण एकर भगवान जरूर आवे। तो भगवान री सेवा बंदगी करां तो भगवान आपां ने घणो ही देवे, एन घणो ही लेवे, एन सब बातां रा थाट हेवे। तो अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा।